सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। उत्तर प्रदेश में तिसरका चरण के चुनाव आज, पंजाब के सभे विधानसभा में हो रहा है आज चुनाव। राजगीर में आज से खोलल जाए जू सफारी, सोमवार के रहत साप्ताहिक बंदी। मधुबनी में खाड़ स्वतंत्रता सेनानी एक्सप्रेस के 3 गो रेल के डिब्बा में आग लग गई। मैसूर के एगो निजी कॉलेज ड्रेस कोड खत्म कर देलक आउ हिजाब पहने के अनुमति देलक है। 10 बच्छर में 100 गुना बढ़ल साइबर अपराध, देश के दूसर का जाम ताड़ा बन रहा है नवादा। लालू यादव समेत 45 लोग पर ईडी दर्ज कैल मनी लॉन्ड्रिंग के प्राथमिकी। शोपिया में एगो आतंकी मारल गए, बाकी 2 गो जवान शहीद हो गए। बक्सर में बस और स्कॉर्पियो के टक्कर में 4 आदमी के मौत हो गए। रूस बैलिस्टिक मिसाइल के साथे कैल युद्धाभ्यास। उन्हें अमेरिका कहलक है कि ई जंग के तैयारी कर रहा है रूस। ओटावा में पुलिस 100 गो प्रदर्शनकारी के कैलक गिरफ्तार। नासा के रोवर मंगल ग्रह पर निष्क्रिय ज्वालामुखी के खोजल। चीन ऑस्ट्रेलियाई गश्ती विमान पर रेजर से गए हमला। पद छोड़े गोपनीय दस्तावेज अपना साथे ले गलन है अमेरिका के पूर्व राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप। पंच कल्याण महोत्सव में जैन मुनि विशुद्धा महाराज कहलका कि परमात्मा के पवित्र उपदेश हुआ है दुनिया ले कल्याणकारी। महाबोधि मंदिर बोध गया में मोमबत्ती के साथे माघा पूजा संपन्न होल। गया परैया रेलखंड पर एगो आदमी बाइक छोड़ के भाग गया, बाद में मालगाड़ी बाइक से टकरा गया। मानपुर में 2 गो ऑटो के टक्कर में 11 गो मैट्रिक के परीक्षार्थी घायल हो गए। आसनसोल वाराणसी पैसेंजर से गया स्टेशन पर 40 लीटर दारू बरामद कर गए। अब कुछ खेल के समाचार। अब रोहित शर्मा भारतीय क्रिकेट के तीनों फॉर्मेट के कप्तान होतन। रेहाने और पुजारा के टेस्ट से छुट्टी दे दिल गई। न्यूजीलैंड दक्षिण अफ्रीका के 18 बच्छर बाद 1 पारी और 276 रन के बड़गर अंतर से हरा दिला। टीका न लगावे के बावजूद दुबई ओपन खेलतन नोवाक जोकोविच। सचिन तेंदुलकर बिहार के शकीबुल के दरन बधाई, वो लिखना कीप is up. Sabibul सबला बेसी रन डेबू मैच में बनायलन है। जहां तक मौसम का सवाल है, मौसम के मिजाज आज हो गड़बड़ है। आसमान में बदरी आ गया, अब बदरी फटत तो फिर से ठंडा हो जा। ठंडा से बचती, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क जरूर लगाती। चली चली अपने सभी के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।